पूजयामि गजवक्त्राजनमावक्त्रं पूजयामि विघ्नहस्त्राजनमानेत्रं पूजयामि शूर्पकर्णाजनमाशर्वं पूजयामि फलचन्द्राजनमाधरानं पूजयामि सर्वेश्वराजनमाधिरं पूजयामि विघ्नराजाजनमा सर्वाण्यं कार्यं पूजयामि ओम सुमुखाय नमः माचीवक्त्रं पूजयामि गणाधिपाय नमः बृहतीवक्त्रं पूजयामि ओम उमापुत्राय नमः बिल्ववक्त्रं पूजयामि गजाननाय नमः दुर्वायुवक्त्रं पूजयामि अरसूरवे नमः दत्तूरवक्त्रं पूजयामि लंबोदराय नमः बदरीवक्त्रं पूजयामि गुहाग्रजाय नमः पामार्गवक्त्रं पूजयामि गजकर्णिकाय नमः वटवक्त्रं पूजयामि एकदन्ताय नमः जुतवक्त्रं पूजयामि विकटाय नमः करवीरवक्त्रं पूजयामि दिनदन्ताय नमः विष्णुक्रान्तवक्त्रं पूजयामि वटवे नमः दाडिमीवक्त्रं पूजयामि सर्वेश्वराय नमः देवदावक्त्रं पूजयामि फलचन्द्राय नमः वरोकवक्त्रं पूजयामि हेरम्बाय नमः सिन्धुवारवक्त्रं पूजयामि दूर्पकर्णाय नमः जाजीवक्त्रं पूजयामि पुराक्रजाय नमः गण्डकीवक्त्रं पूजयामि युववक्त्राय नमः शमीवक्त्रं पूजयामि विरायिकाय नमः श्वेतवक्त्रं पूजयामि सुरसेविकाय नमः अर्कवक्त्रं पूजयामि कपिलाय नमः अर्घ्यवक्त्रं पूजयामि ओम गणेश्वराय नमः एकवक्त्राणि पूजयामि ओम गजाननाय नमः